समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अतकी समय भगवान आरक्षित कर देथे, ले रे, अतका जुवार ले कथा स्थल में रहे, त ये तोर स्वर्ग के सुख हे बेटा। हाँ, अउ अंते तंते डहर रबे, तेहर नरक के जगह हे। अब समझ जा ना, कोनो फटाफट मारपीट होत ते करा, हाँ, अउ मार, अउ मार कबे त, अउ ले नरक में डारे ला यार, ये ला इसने इसने बने लागथे कहे। तो गलत संगत में रबे ते नरक के, अच्छा संगति करत हन ते स्वर्ग के समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक, है नी? नारद पहुंचे लगे जाके, महाराजा जी ल कहे लगे प्रणाम। हाँ, महाराजा प्रणाम करे लगे, आओ, आओ देव ऋषि आओ, है नी? देव ऋषि कहे लगे, आपके पुत्र ह, आपके बहू ला, हाँ, मुक्ता के नाल ले हे अउ ब्रह्मा के आर्डर हे, आप मन ला टिकान टिके ल जाना हे। कहाँ? अगस्त ऋषि आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक, अब उहाँ ले लड़की पक्ष में चल दिस नारद जी, चले लगे कहाँ? महाराज भानुमान राजा कर पहुंचे लगे। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। ओ राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। नारद जी बताइस ना, नारद तब तो घरतिया बरतिया सब पहुंचे लग गे उहाँ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बका बक। गांव भर के बिड़हित बांची, बांच गे का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव, है नी? भाटापारा में की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ गांव हे नी बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारक के बाजा हे। तान के फूकथे मोहरी, ये दइसने रथे मोहरी। एला देखाच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहत हे? सोरो रो जते सार सोहारी खाहूं कहत। अतका ल सुन डारिस, है नी? हाँ, वो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत। अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे। कइसे? एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे। वो डफड़ा कहे लगे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। तो वो डफड़ा लफड़ा करत हे, वो डफड़ा का कहत हे? जब भे दिही, तब भे खाहूं। जब भे दिही, वो कहत। अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया। दुन तुंहर गांव में इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा निवाज। अतका सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होय हे भइया, 10 किलो के मेलखल झुलाय काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करत हे, अब डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहिके। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। त निशान का कहत हे? कोन कोन के खाबोन कहत हे। तान तान के मारही, नी पिरही वो, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कहे। अउ मर गेंव ददा कथे, तेल चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे। तो कहाँ मार तो डारे, सौ काला चुप कराथे। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा। ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रही दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कहे। अतका सुन डारिस ए गोला हा गा, ये दे, गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहत, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर, अउ सुंदर तेल हरदी चढ़त हे दशरथ, अउ कोन सिल ले आथे? एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर ते अछरा नइ देबो या कहे, ये दे, मान लो ये दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला हे। अबे नेवतहार हे कोन जनी, जनगणना म नाम नइ हे का। उहाँ कई झन के रहा, मैं पूजा करई आंव। उहाँ कतको साधु रहिन ते मन पूजा करई। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, ये अब्बड़ चढ़ाथे, या मत बलाहू का, तोर ददा के लागथे भगवान फोकट में आही। कइसे सगाथे तेकर कइसे व्यवस्था करथा, बरा खवाथा, कपड़ा लत्ता देथा, त देवता हे त ओकर गाड़ी मोटर के नइ देबे वो। अउ कथा होथे तेमे दान देना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा होथे, मंदिर देवाला बनाथे, धर्म काम होथे, उहाँ दान देबे त लक्ष्मी प्रसन्न होथे। हाँ? तब तो कथा होथे, दान करथन। लीलावती, कलावती भगवान के रात, एती देख ना वो कथा चलाथन, तेला देखथस। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। टिनिंग टिनिंग। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुधि समझ के प्रसाद ल नइ खाइस। राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नइ खाइस तेकर सेती पंडित मन कथे तोला कथा करवाए लागही। राजा कथा करवाइस, भगवान सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन, ठिनिन। अब आरती होही। तग जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। अइसे घंटी अब चढ़ौतरी कर चढ़ाथे नहीं लक्ष्मी। अब चढ़ाबे कथा में, त लक्ष्मी के पति के नाम का हे? सत्यनारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चढ़ाबे तब प्रसन्न होथे, बेटा, मोर पति के चरण में अर्पण करत हस रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये कथा भागवत के महत्व हे दान के। कइसे? अउ गलत जगह मत पुरो, दे न यार 20 रुपया खंगे पुरो कहे। वो तो हार कहात हंव, समझ गेंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह में पुरोबे नहीं, घुसिया जाथे लक्ष्मी दोकहा, ते गलत जगह मोर वहाँ पूर्ति करत हस रे, जा मेरा श्राप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सही जगह में लक्ष्मी के उपयोग करो, तब लक्ष्मी के, है नी, बढ़ोतरी होथे। सुंदर नवहाइन खोराइन, चलो, चलो, जल्दी नवहा खोरा तैयार करो, मंगल गान गाय लग। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा पर हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, सुने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में या। त भैया म गिरत हे त नहीं बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नहीं। चलो, चलो, जल्दी बारात जाना हे, ये पारा ल वो पारा जाना हे, मड़वा ल। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे। पानी वानी पिए बर टार भी नहीं। आई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बना सजा रहा। अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के। सब तो टीवी म उड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज ला अनुसरण करो। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली हीरो हीरोइन के गाना हे, जे गंगा अउ जमुना के मिलन करत हे। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। ये पहिली गाना। अब के गाना ते बोले सकस, न सुने सकस। भगा के ले जाओ, मार रो घालो। अइसने गाना बनही त कते नहीं भागही कथे। ये सब तमाशा होथे गा। गाना अइसे प्रसारण कर जेमे संस्कार पड़े भई, संस्कार बिगड़े मत। एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, तोला लागत तइसे ओला लागत हे। तमाशा गोठियात हे, तोर जीव हे तइसने तो ओकरो जीव हे का? कइसे? त जइसे पाथे तइसे बना देथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना पति बर गाय, पहिली गाना राम बर समर्पण रहय, अब के गाना ह केवल काम बर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली, हे नी, पति बर गाथे भगवान ला समर्पण। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। बजान ओमन देखत हे। हमर घर के बजात हे नहीं रे, काबर घर वाला के भजन हे, वहू मन ला परीक्षा लेके अधिकार हे गा, इसने इसने तो देखथे हो मन। तब तुम ही मेरी मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मउर बांध के चले लग गे। जइसे कि से तब राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमर में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, त नाली मन पीपर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बूता हे। राजा मन के उसने नहीं। दशरथ अउ कौशल्या बइठ गे, सुंदर धर्म टीका टीके लग गे भानुमान अउ चंद्रमती रानी। यही धरा माले धरा ले वो, आवो मोरो दाई, यही धरा माले धरा में। यही धरा माले धरा में वो, आवो मोरो दाई, यही धरा माले धरा में। दाई तोरा टीके नोनी अचार पचहर वो, अचार पचहर, ददा तोरा टीके धेनु गा। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टीके धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिदा होत रहा त साधु मन सब बइठे, त कथे करके बात हे जग स्थल। त जग स्थल में कोन जानी कब के यज्ञ करत हे, त वो भभूति लेपन रहे उहाँ। अग्नि देवताय नमः स्वाहा, अउ स्वाहा डालबे त भभूत उड़ाथे नी। त वो जग स्थल बहारे नी जाय, कोनो कपड़ा में सकेल दी त उहाँ डढ़ियारा डढ़ियारा कते बहारत रही। साधु मन सब यज्ञ करे त लेपन रहे भभूति। अउ ओतकी जुवार घटना घट गे। कौशल्या अति सुंदरी अउ दशरथ अति सुंदर, अउ दोनों गांठ जोरा हे, दोनों प्रणाम करे लगिन, त एक दूसरे ल देख के मुग्ध हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक दूसरे ल देख के, कौशल्या ल देख के दशरथ के शक्ति गिर गे वो धरती में, अउ दशरथ ल देख के कौशल्या के शक्ति गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जग नारायण के भभूति ते में गिर गे, अउ दोनों पांव परिन अउ साधु मन उठिन, अउ बिदा करे बर निकाल दिन ओमन ल गा। बिदा करे रथ में बइठारिन, बिदा करत हे सब साधु मन। अउ नारी अउ पुरुष के शक्ति जग नारायण के भभूत में गिरे हे। वो का बन गे? एक प्रगट राम दुलारा, एक प्रगट राम दुलारा, एक प्रगट राम दुलारा, एक प्रगट राम दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राम दुलारा, एक जनम राम दुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। सुंदर बालक बन गे नारी अउ पुरुष के शक्ति, अउ जग नारायण के भभूति से लइका बन गे हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दई ददा मन नी जाने, न साधु मन नी जाने, वो तो बिदा करे निकले। कइसे? अउ नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति, ओकर से का बन गे? लइका। आँखी मुंदो म लइका बना, आँखी मुंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, तहू जल्दी बनना। ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये देख, ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। अब लइका ल देखिन, हाँ, खेलत रहा लइका भभूति में। ऊँ, ऊँ कहे, देख, नारी पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन आके देखे, अरे, ये बालक काकर ए? घरतिया के, बरतिया के? बरतिया झलोक चल दिस, घरतिया झलोक चल दिस, अउ लइका ल कते छोड़ के जाही। टाप ले साधु मन धरिन, अउ अगस्त ऋषि ल दे दिन, महाराज, ये बालक काकर ए? त साधु मन त्रिकालदर्शी होथे, आँखी मुंद के सब दिखिस गा, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल। महू रिहर्सल करेंव गा, कते कर हे भाटापारा म कहे, नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, हमन कर, हाँ, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हे, कर्मे नइ हे, थोरे देखे सकबे। अगस्त देखिस, त कौशल्या के शक्ति अउ दशरथ के, नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण भभूति से ए लइका के उत्पत्ति हो हे। एमे जरूर कारण हे। दई ददा मन नी जाने तेला एमन ला बता का करहूं किहिस महात्मा। ये लीला भगवान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। हरि तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ल कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूति से वो लइका के उत्पत्ति होय। वो भभूत नानमुन पावर के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना? कोनो महात्मा कर जाबे, कोनो संत महात्मा कर जाबे, तो काला देथे? भभूति। शिरडी जाबे त का मिलही तोला? भभूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भभूति नानमुन पावर के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन उसने माता रहय गा, अउ माता रहय तेकर घर बाल बच्चा नहीं रहय, तो उहाँ एक झन साधु पहुंच गे। हाँ, मछंदर नाथ गुरु जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पगड़ी बांधे हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडील, कंबल, चिकारा, अउ चले लग गे वो साधु, ओकरे घर बाल बच्चे नहीं रहय माता घर। तब बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भींगेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भींगेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भींगेला पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भींगेला पानी जी। तरी में थैला ऊपर पनिहारी, लइका के गोदी में खेले महतारी जी। तरी में थैला ऊपर महतारी, लइका के गोदी में महतारी। डोली में खेले महतारी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी, बरसे कमरा भीरा पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत वाणी।